हम लगी पुष्पराज। हम भात खाई के आई चापानी भात कारो सर झुकाई नहीं साला पुष्पराज। भाई भाई पुष्पा भाई आवे भाई भाई पुष्पा भाई। ভাই পুষ্পা ভাই এই যে দেখ লাল চন্দন দেখ কালি ওকর ছাড়া তো লাল চন্দন কাটন নাই পারবো না। দেখ ভাই পুষ্পা ভাইকে বল কি বলে পুষ্পা ভাই। দেখ ভাই হয়তো দেখ পুষ্পা ভাই দেখ লাল চন্দন দেখ झुकेगा नहीं। ये तो लांचोदन नहीं लगे लांचोदन नहीं এটা তো পিপড় গাছ পিপড় গাছ এটা ঠকে নানলে ভাও ঠকে নানলে লাল চন্দন লাগে পুষ্পা ভাই দেখ নাই ভাও লাগে लगे तो भाई नहीं झुका है चल हम देखाबो চল ভাই চল দেখবে চল कहां जाबो এই দিকে দেখ आई পুষ্পা ভাই এটা নাই লাগে भाई ताबो लगे নাই লাগে लगे নাই লাগে झुकेगा नहीं लगे নাই লাগে আবার শুন तेरी बहन बियाह करबा का নাই লাগে लगे सुन लाल भाव देख এইটা লাগ লাল চন্দন লাগে দেখলে ভালো से দেখলে যাই अरे भाई पुष्पा के ढक के जा है पुष्पा নাই ভাই তোকে ঢং করলি সুন্দর লাকড়ি লাল লাকড়ি এই লাগে अरे चंदन लकड़ी लागे तो सीनू भाई के लगाओ भालो सीनू भाई नहीं लगाओ 10,000 देके किने हमारे सामने साला সিনু ভাই তো সঙ্গে রে ई सुनो ना ई सुना सीनू ও एक नंबर सीनू সিনু ভাই ও সিনু है तो हमारे तो जुड़वा सुनू नहीं क्या जुड़वा हाँ जुड़वा सिनू नहीं